Bubagra thangwi sogwikha Gandatwisa amchaio. Sogwimani logi logino kok rikha, kwthwini nukhungo ang tongo, ja nangmani rinai, tabuk ADC ni ongwi ang 1 lakh rang risoknai norokno hwnwi kok kwcharwi kabukha. Tai lukurokno koikha, justice manthano ang norokno chubanai, violence ta khailaidi hinwi. Nangkha hwnkhe ang lawyer nai rinai. Abo bo haino kok ri kabukha, thanda wnglaisidi, ta tumralaisidi, birman rok ta nanglaisidi, norokni logi ang tongo hwnwi kok ri kabukha. Pharikhe chwng boni mangpili rok naina laiyano. I promise you that those people, most people, I must, no, not only for you, for the entire, not only your family, for the entire Tiprasa community, I promise you that these people will go to jail, they'll be given the most strict punishment, and this is my guarantee to you. I will, if I need a top lawyer, I'll get the best lawyer. But we will make sure that they remain in jail. If they have to get hanging also, we'll whatever. But we'll ask for the strongest punishment. This is, we have to send a message that they cannot kill our people like this and get away like this. I promise you. This is my commitment, not as anything, as Bubagra. Okay, sir, I will optimistic. हाँ, ठीक है? Let me. Funeral के लिए जगह नहीं है, इसलिए आना पड़ा। नहीं, नहीं, आप उनसे बात करिए। Bro no ma sone aro bu jaga bai to, kasto khe ma jaga kwrwi hwnkhe oro to ang parakcham. Nok jaga kwrwi. हम आपको कसम खा के बोलता है, हम पुलिस से बात किया है, जिस लोगों ने इसको मारा है, हम, I swear, मैं इनको सबसे स्ट्रॉन्गेस्ट पनिशमेंट जो पुलिस में होता है, और कोर्ट में अगर जाना है तो मैं खुद लॉयर दूंगा, लेकिन हम लोगों का तिपरासा का, ये सिर्फ आपके लिए नहीं है, ये तिपरासा हमारा ब्रू कम्युनिटी के लिए, हमारा तिपरासा के लिए। I promise you, मैं अपना तरफ से पूरा प्रॉमिस करता हूँ कि इन लोगों को जेल में सड़ा के रखूंगा, लेकिन पुलिस से मैंने पूरा बात किया है, आप लोग शांति रखो। जो भी कानून में सबसे स्ट्रॉन्गेस्ट सजा होगा, हम उन लोगों को देंगे। There is found very delay. You don't, no, no, I have spoken to the DGP. Who are you, where? नहीं, नहीं, मैं, I have spoken to DGP. He's assured me, and I am there. मैं हूँ। जस्टिस नहीं, आपको जस्टिस मिलेगा, ठीक है? और बुबागरा आपके साथ है, आप चिंता मत करो। आप जस्टिस, आप हमारा, ये सिर्फ आपका परिवार का नहीं, पूरा ब्रू, पूरा तिपरासा कम्युनिटी के लिए मैं बोल रहा हूँ। ये लोग मार के, हम लोगों को मार के ऐसा नहीं कर सकते। हम आपको प्रॉमिस करके बोलता है, I'll give you justice. Okay, sir. तो लोग इनका, हम लोगों का एडीसी के तरफ से आपका फैमिली को और मेरा तरफ से भी अलग से हम लोग अभी 1 लाख रुपया आप लोगों को दे रहा है। बाद में और भी होगा, मैं स्टेट गवर्नमेंट से भी बात करके आप लोगों को कॉम्पनसेशन दिलाऊंगा। लेकिन फ्रॉम एडीसी कहाँ पर, हाँ, 1 लाख रुपया पैसा से जान तो वापस नहीं आएगा, लेकिन श्राद्ध के लिए आप लोगों का जो भी होगा हम लोग देखेंगे। विक्टिम्स का सर, वो बहना का लाइफ भी बर्बाद हो गया, क्योंकि कुछ नहीं वो, हाँ। परसों जाने वाला बीएड एग्जाम के लिए कलकत्ता में। आप तो वो भी बर्बाद हो गया। उसके बारे में चिंता मत करो, हम लोग देखेंगे। Bubagra, during this situation, what advice? I'm ask, मेरा अपील है सबको कि प्लीज, यहाँ में वायलेंस नहीं होना चाहिए, दंगा नहीं होना चाहिए। मैंने पुलिस का डीजीपी से बात किया है और उन्होंने मुझे अश्योरेंस दिया है कि जिन्होंने भी अपना परमेश्वर रियांग को मारा है, उनके अगेंस्ट सबसे स्ट्रिक्टेस्ट एक्शन लिया जाएगा, उनको छोड़ा नहीं जाएगा। ये मैं आपको बोलना चाहता हूँ। सेकंड चीज़ है कि हम लोग तिपरासा लोग, आज हमारा परमेश्वर रियांग मरा, एक बार विश्वजीत देवबर्मा मरा, कभी मंत्री लाल काइपेंग मरता है। तिपरासा का आज ये परिस्थिति है, लेकिन ये पूरा जिंदगी नहीं रहेगा। आप लोग एक रहो, शांति से रहो, लेकिन बुबागरा आपके साथ है और मैं आपको गारंटी देता हूं, मैं प्रॉमिस करता हूं कि जो भी मुझे करना होगा, इन लोगों को, इसको, परमेश्वर को जिसने मारा है, उनको जेल में डाल के हम एक मैसेज भेजना चाहता। परमेश्वर तो वापस नहीं आएगा, लेकिन नेक्स्ट टाइम ऐसा हमारा तिपरासा का साथ नहीं होना चाहिए। Okay? And be united, but शांति रखो। हम लोग तिपरासा लोग शांति रख के भी जस्टिस ला सकता है, लेकिन भूलो मत कि जब तक हम लोग अलग-अलग रहेगा, यही होगा। अगर अलग-अलग हुआ, यही होगा। अगर एक रहेगा, तो हम लोगों का एक मनोबल बनता है। मैंने सीएम से बात किया है, परमेश्वर तो वापस नहीं आएगा, लेकिन अभी श्राद्ध के लिए एडीसी के तरफ से हम लोग 1 लाख रुपया दे रहा है आपको, मैं भी और दूंगा। लेकिन अगर बेस्ट लॉयर का भी दरकार होगा, जिन्होंने मारा, मैं बेस्ट लॉयर लाकर इन लोगों को सजा दूंगा। डीजीपी से मेरा बात हुआ है, वायलेंस से कुछ नहीं होगा, मारपीट से कुछ नहीं होगा। दिमाग से, कानून से हम लोग इन लोगों को सजा दे सकता है कि एक मैसेज जाए कि अगर आप हमारा तिपरासा, हमारा ब्रू को पकड़ेगा, टच करेगा, तो हम लोग भी कानून जानता है, कानून से आपको जेल के अंदर सड़ाएगा। We have to send a message, but not with violence, with peace, with our brains. दिमाग से फाइट करो। आपको सबको मैं अपील करता हूं, मैंने अभी डीएम से भी बात किया है, आप लोग रिएक्ट मत करो। हम लोगों का एजेंडा है, जिसने मारा उनको जेल जाना चाहिए, हमको जस्टिस चाहिए और जस्टिस मिलेगा। किसी का घर जलाने से आपको जस्टिस नहीं मिलेगा, लेकिन जिन लोगों ने मारा उनको जेल डालने से हमको जस्टिस मिलेगा। तो फोकस रखो, लक्ष्य का सामने देखते रहो। मैं अपील करता हूं, and I also ask, हमारा यहाँ में जो वाईटीएफ है, तिपरा मोथा है, बुरुई बदल है, हमारा, आप तो है यहाँ में, ईएम है, आपका एमएलए भी है। आपका काम है अगला 13 दिन फैमिली का साथ रहो, उनका हेल्प करो। ये टाइम पॉलिटिक्स का नहीं है, ये टाइम दिखाने का है कि dopha most important है। हमारा dopha, हमारा जाति मोस्ट इम्पोर्टेंट है। आप लोग अपना dopha के साथ रहो, हेल्प करो, और कोई भी हेल्प चाहिए एडीसी से, मेरे तरफ से, नकुल जय, you are there also। अपना dopha को स्ट्रांग करो, अपना ब्रू जाति को स्ट्रांग करो, तिपरासा जाति को स्ट्रांग करो। मैं यहाँ में आया हूँ, कल मुझे खबर मिला, मैं आज आया। मैं भी मैसेज देना चाहता हूँ कि कोई भी तिपरासा को कुछ भी हो, Bubagra सबसे पहले आए। I love you and I am sorry, आपका बेटा को हम बचा नहीं सका, लेकिन मैं आपको गारंटी देता हूँ कि आपको जस्टिस, आपका फैमिली को जस्टिस मैं दूंगा। I promise you that। और आप लोग भी स्ट्रांग रहो और शांति रखो, प्लीज, मेरा विनती है। I love you, God bless you, and I am sorry once again. Thank you. Belaino hambai. चलिए, हम लोग चलते हैं। Chini nokhungo aswk khe kwrwima sa, wana phu paiyama, jibono chwngsa lamaya poto wngha bo chini jati bai keha dukho tei phang sa. Sudu Poromeswar nokhungni bo subsidiary, Khorgore Reang ni bwsala kwmamya. Chini dophani keha kwmam se, amo panda chwng jati manang kha dukho nangthai no. Amo panda wngkha dukho nangdai bo tini new case ya, Tripura rajyo bodima bar bar case chwng joto pho sisa phaimo se. Ang bai jati kok baha nango, chwng kha salainai nango, kau laha thangha khe chwng tongnai nango. Abo panda tini ang samchungmo khe bo Maharaj sao. Chini ADC ni bisingo pho bo ang phai Poromeswar ni atma santi ni bo panda o nokhungno chwng nangkhukmani pha bo dukho somoyo. Chwng borok le thwinai abono pai rimaya, abo rimaya. Nokhungo bwrwi ni bo panda o thwinai bo panda o chwng ADC ni bisingo lakh keha chwng rinai. Hinkhe bo ni bisingo Maharaj tei chubanai. Hinkhe tre keha kok khe bo tini thwi thangha ba. Bungno bwrwi khe chwng justice rimai nai. Bwrwi khe bungno chwng bichar mai nai. Dopha mano bichar mai nai se sudu Poromeswar ya bo panda o. Tini bini saka o case wngnai. Bo je bunai rok saka o. Nangkha hinkhe best lawyer Maharaj bo Poromeswar ni saka o fight khe panda bung abo khenai hiye Maharaj bo kau riha nao hata tongnai le khnaya phung maio. Abo mi chini appeal, chini kabo mung khe bo, Maharaj ni kabo mung khe bo, bulai tuklai wngye danga sisi wnglai yano, abori ma tanglai di, abo chwng ma pho maya. Abo panda o tao police proshashan step la tongo, aini mote chwng ma thangnai. Abo panda bo se chwng samchubo, chwng kok baha tonglaina, keha are pho wng tongha pho, hwnyamo bai phu khe tanglai di. Abo khe chwng nije pho khoti wngmaio, abo panda o chwng bono chwng santi khe ma tonglainai, sotorkota ma tonglainai. Jang bai jang bai chwrai khnai aro nungye hui chwng laiano, abo pho chwng tiknanai nangnai. Bo se ang samchuo, tre se chwng kok ma tongo, yago bo chwng salaina. Ami bo se no chwng tini sa ma panda. Bubagra thangwi sogwi kha Gandatwisa amchaio. Sogwimani loge logeno kok rikha, kwthwini nukhungo ang tongo, ja nangmani rinai, tabuk ADC ni ongwi ang 1 lakh rang risoknai norokno hwnwi kok kwcharwi kabukha. Tai lukurokno koikha, justice manthano ang norokno chubanai, violence ta khailaidi hinwi. Nangkha hwnkhe ang lawyer nai rinai. Abo bo haino kok ri kabukha, thanda wnglaisidi, ta tumra laisidi, birman rok ta nanglaisidi, norokni logi ang tongo hwnwi kok ri kabukha. Pharikhe chwng boni mangpili rok naina laiyano. I promise you that those people, even the most people, I must No, not only for you, for the entire, not only your family, for the entire Tiprasa community. I promise you that these people will go to jail, they'll be given the most strict punishment, and this is my guarantee to you. I will, if I need a top lawyer, I'll get the best lawyer. But we will make sure that they remain in jail. If they have to get hanging also, we'll whatever. But we'll ask for the strongest punishment. This is, we have to send a message that they cannot kill our people like this and get away like this. I promise you. This is my commitment, not as anything, as Bubagra. Okay, sir, I will optimistic. ठीक है? Let me. Funeral के लिए जगह नहीं है, इसलिए आना पड़ा। नहीं, नहीं, आप उनसे बात करिए। Ro no ma sone aro bu jaga mai. Aro to kasto khe ma jaga kwrwi khe oro to ang parak cham. Nok jaga khe. हम आपको कसम खा के बोलता है, हम पुलिस से बात किया है, जिस लोगों ने इसको मारा है, हम, I swear, मैं इनको सबसे स्ट्रॉन्गेस्ट पनिशमेंट जो पुलिस में होता है, और कोर्ट में अगर जाना है तो मैं खुद लॉयर दूंगा, लेकिन हम लोगों का तिपरासा का, ये सिर्फ आपके लिए नहीं है, ये तिपरासा हमारा ब्रू कम्युनिटी के लिए, हमारा तिपरासा के लिए। I promise you, मैं अपना तरफ से पूरा प्रॉमिस करता हूँ कि इन लोगों को जेल में सड़ा के रखूंगा, लेकिन पुलिस से मैंने पूरा बात किया है, आप लोग शांति रखो। जो भी कानून में सबसे स्ट्रॉन्गेस्ट सजा होगा, हम उन लोग को देंगे। That is found very delay. You don't, no, no, I have spoken to the DGP. Who are you, where? नहीं, नहीं, मैं, I have spoken to DGP. He's assured me, and I am there. मैं हूँ। जस्टिस नहीं, आपको जस्टिस मिलेगा, ठीक है? और बुबागरा आपके साथ है, आप चिंता मत करो, आप जस्टिस, आप हमारा, ये सिर्फ आपका परिवार का नहीं, पूरा ब्रू, पूरा तिपरासा कम्युनिटी के लिए मैं बोल रहा हूँ। ये लोग मार के, हम लोगों को मार के ऐसा नहीं कर सकते। हम आपको प्रॉमिस करके बोलता है, हम, I give you justice. Okay, sir. सुनो, इनका, हम लोगों का एडीसी के तरफ से आपका फैमिली को और मेरा तरफ से भी अलग से हम लोग अभी 1 लाख रुपया आप लोगों को दे रहा है, बाद में और भी होगा। मैं स्टेट गवर्नमेंट से भी बात करके आप लोगों को कॉम्पनसेशन दिलाऊंगा, लेकिन फ्रॉम एडीसी कहाँ पर, हाँ, 1 लाख रुपया पैसा से जान तो वापस नहीं आएगा, लेकिन श्राद्ध के लिए आप लोगों का जो भी होगा हम लोग देखेंगे। विक्टिम्स का सर, वो बहना का लाइफ भी बर्बाद हो गया, क्योंकि कुछ नहीं वो, हाँ। परसों जाने वाला बीएड एग्जाम के लिए कलकत्ता में। आप तो वो भी बर्बाद हो गया। उसके बारे में चिंता मत करो, हम लोग देखेंगे। Bubagra, current situation, what advice? I am ask, मेरा अपील है सबको कि प्लीज, यहाँ में वायलेंस नहीं होना चाहिए, दंगा नहीं होना चाहिए। मैंने पुलिस का डीजीपी से बात किया है और उन्होंने मुझे अश्योरेंस दिया है कि जिन्होंने भी परमेश्वर, अपना परमेश्वर रियांग को मारा है, उनके अगेंस्ट सबसे स्ट्रिक्टेस्ट एक्शन लिया जाएगा, उनको छोड़ा नहीं जाएगा। ये मैं आपको बोलना चाहता हूँ। सेकंड चीज़ है कि हम लोग तिपरासा लोग, आज हमारा परमेश्वर रियांग मरा है, एक बार विश्वजीत देवबर्मा मरा, कभी मंत्रीलाल काइपेंग मरता है। तिपरासा का आज ये परिस्थिति है, लेकिन ये पूरा जिंदगी नहीं रहेगा। आप लोग एक रहो, शांति से रहो, लेकिन बुबागरा आपके साथ है और मैं आपको गारंटी देता हूं, मैं प्रॉमिस करता हूं कि जो भी मुझे करना होगा, इन लोगों को, इसको, परमेश्वर को जिसने मारा है, उनको जेल में डाल के हम एक मैसेज भेजना चाहता। परमेश्वर तो वापस नहीं आएगा, लेकिन नेक्स्ट टाइम ऐसा हमारा तिपरासा का साथ नहीं होना चाहिए। Okay? And be united, but शांति रखो। हम लोग तिपरासा लोग शांति रख के भी जस्टिस ला सकता है। लेकिन भूलो मत कि जब तक हम लोग अलग-अलग रहेगा, यही होगा। अगर अलग-अलग हुआ, यही होगा। अगर एक रहेगा, तो हम लोगों का एक मनोबल बनता है। मैंने सीएम से बात किया है, परमेश्वर तो वापस नहीं आएगा, लेकिन अभी श्राद्ध के लिए एडीसी के तरफ से हम लोग 1 लाख रुपया दे रहा है आपको, मैं भी और दूंगा। लेकिन अगर बेस्ट लॉयर का भी दरकार होगा, जिन्होंने मारा, मैं बेस्ट लॉयर लाकर इन लोगों को सजा दूंगा। डीजीपी से मेरा बात हुआ है, वायलेंस से कुछ नहीं होगा, मारपीट से कुछ नहीं होगा। दिमाग से, दिमाग से, कानून से हम लोग इन लोगों को सजा दे सकता है कि एक मैसेज जाए कि अगर आप हमारा तिपरासा, हमारा ब्रू को पकड़ेगा, टच करेगा, तो हम लोग भी कानून जानता है, कानून से आपको जेल के अंदर सड़ाएगा। We have to send a message, but not with violence, with peace, with our brains. दिमाग से फाइट करो। आपको सबको मैं अपील करता हूं, मैंने अभी डीएम से भी बात किया है, आप लोग रिएक्ट मत करो। हम लोगों का एजेंडा है, जिसने मारा उनको जेल जाना चाहिए, हमको जस्टिस चाहिए और जस्टिस मिलेगा। किसी का घर जलाने से आपको जस्टिस नहीं मिलेगा, लेकिन जिन लोगों ने मारा उनको जेल डालने से हमको जस्टिस मिलेगा। तो फोकस रखो, लक्ष्य का सामने देखते रहो। मैं अपील करता हूं, and I also ask, हमारा यहाँ में जो वाईटीएफ है, तिपरा मोथा है, बुरुई बदल है, हमारा, आप तो है ही यहाँ में, ईएम्स है, आपका एमएलए भी है, आपका काम है अगला 13 दिन फैमिली का साथ रहो, उनका हेल्प करो। ये टाइम पॉलिटिक्स का नहीं है, ये टाइम दिखाने का है कि दोफा मोस्ट इम्पोर्टेंट है। हमारा दोफा, हमारा जाति मोस्ट इम्पोर्टेंट है। आप लोग अपना दोफा के साथ रहो, हेल्प करो, और कोई भी हेल्प चाहिए एडीसी से, मेरे तरफ से, नकुल जय, you are there also. अपना दोफा को स्ट्रांग करो, अपना ब्रू जाति को स्ट्रांग करो, तिपरासा जाति को स्ट्रांग करो। मैं यहाँ में आया हूँ, कल मुझे खबर मिला, मैं आज आया। मैं भी मैसेज देना चाहता हूँ कि कोई भी तिपरासा को कुछ भी हो, बुबागरा सबसे पहले आएगा। I love you and I am sorry, आपका बेटा को हम बचा नहीं सका, लेकिन मैं आपको गारंटी देता हूँ कि आपको जस्टिस, आपका फैमिली को जस्टिस मैं दूंगा। I promise you that. और आप लोग भी स्ट्रांग रहो और शांति रखो, प्लीज, मेरा विनती है। I love you, God bless you, and I am sorry once again. Thank you. Belaino hambai. चलिए, हम लोग चलते हैं। Chini nokhungo aswk khe kwrwi masa wana phu paiyama jibono chwngsa lamaya poto wngha bo chini jati bai keha dukho tei phang sa. Sudu Poromeswar nokhungni bo subsidiary, Khorgore Riyangni bwsala kwmamya. Chini dophani keha kwmamsi, amo panda chwng jati manang kha dukho nangthai nung. Amo panda wngkha dukho nangdai bo tini new case ya, Tripura rajyo bodima bar bar case chwng joto pho sisa phaimo se. Ang bai jati kok baha nango, chwng kha salainai nango, kau laha thangha khe chwng tongnai nango. Amo panda tini ang samchungmo khe bo Maharaj sao. Chini ADC ni bisingo pho bo ang phai Poromeswar ni atma santi ni bo panda o nokhungno chwng nangkhukmani pha bo dukho somoyo. Chwng borok le thwinai abono pai rimaya, abo rimaya. Nokhungo bwrwi ni bo panda o thwinai bo panda o chwng ADC ni bisingo lakh keha chwng rinai. Hinkhe bo ni bisingo Maharaj tre chubanai. Hinkhe tre keha kok khe bo tini thwi thangha ba. Bungno bwrwi khe chwng justice rimai nai. Bwrwi khe bungno chwng bichar mai nai. Dopha mano bichar mai nai se sudu Poromeswar ya panda o. Tini bini saka o case wngnai. Bo je bunai rok saka o nangkha hinkhe best lawyer Maharaj bo Poromeswar ni saka o fight khe panda bung abo khenai hiye Maharaj bo kok riha no phata tongnai le khnaya phung maio. Abo mi chini appeal, chini kabo mung khe bo, Maharaj ni kabo mung khe bo, bulai tuklai wngye danga sisi wnglai yano, aboni ma tanglai di, abo chwng ma pho maya. Abo pano tao police proshashan step la tongo, aini mote chwng ma thangnai. Abo panda bo se chwng samchubo, chwng kok baha tonglaina, keha are pho wng tongha pho, hwnwi bo bai hu khe tanglaidi. Abo khe chwng nije pho khoti wngmaio, bo panda bo chwng bono chwng santi khe ma tonglainai, sotorkota ma tonglainai. Jang bai jang bai chwrai khna aro nungye hui chwng laiano, abo pho chwng tiknani nangnai. Bo se ang samchuo, tere se chwng kok bangma tongo, yago bo chwng salaina. Ami bosukno chwng tini sa ma panda. Bubagra thangwi sogwi kha Gandatwisa amchaio. Sogwimani loge logeno kok rikha, kwthwini nukhungo ang tongo, ja nangmani rinai, tabuk ADC ni ongwi ang 1 lakh rang risoknai norokno hwnwi kok kwcharwi kabukha. Tai lukurokno koikha, justice manthano ang norokno chubanai, violence ta khailaidi hinwi. Nangkha hwnkhe ang lawyer nai rinai. Abo bo haino kok ri kabukha, thanda wnglaisidi, ta tumra laisidi, birman rok ta nanglaisidi, norokni logi ang tongo hwnwi kok ri kabukha. Pharikhe chwng boni mangpili rok naina laiano. I promise you that those people, even the most people, I must No, not only for you, for the entire, not only your family, for the entire Tiprasa community. I promise you that these people will go to jail, they'll be given the most strict punishment, and this is my guarantee to you. I will, if I need a top lawyer, I'll get the best lawyer. But we will make sure that they remain in jail. If they have to get hanging also, we'll whatever. But we'll ask for the strongest punishment. This is, we have to send a message that they cannot kill our people like this and get away like this. I promise you. This is my commitment, not as anything, as Bubagra. Okay, sir, I will optimistic. हाँ, ठीक है? Let me. Funeral के लिए जगह नहीं है, इसलिए आना पड़ा। नहीं, नहीं, आप चिंता मत करो। Bro no ma sone aro bu jaga bai ya khe. Kasto khe ma jaga kwrwi khe oro to ang parak cham. Nok jaga to ya. हम आपको कसम खा के बोलता है, हम पुलिस से बात किया है, जिस लोगों ने इसको मारा है, हम, I swear, मैं इनको सबसे स्ट्रॉन्गेस्ट पनिशमेंट जो पुलिस में होता है, और कोर्ट में अगर जाना है तो मैं खुद लॉयर दूंगा, लेकिन हम लोगों का तिपरासा का, ये सिर्फ आपके लिए नहीं है, ये तिपरासा, हमारा ब्रू कम्युनिटी के लिए, हमारा तिपरासा के लिए, I promise you, मैं अपना तरफ से पूरा प्रॉमिस करता हूँ कि इन लोगों को जेल में सड़ा के रखूंगा, लेकिन पुलिस से मैंने पूरा बात किया है, आप लोग शांति रखो। जो भी कानून में सबसे स्ट्रॉन्गेस्ट सजा होगा, हम उन लोग को देंगे। There is found very delay of You don't, no, no, I have spoken to the DGP. Who are you, where? नहीं, नहीं, मैं, I have spoken to DGP. He's assured me, and I am there. मैं हूँ। जस्टिस नहीं, आपको जस्टिस मिलेगा। ठीक है? और बुबागरा आपके साथ है, आप चिंता मत करो, आप जस्टिस, आप हमारा, ये सिर्फ आपका परिवार का नहीं, पूरा ब्रू, पूरा तिपरासा कम्युनिटी के लिए मैं बोल रहा हूँ। ये लोग मार के, हम लोगों को मार के ऐसा नहीं कर सकते। हम आपको प्रॉमिस करके बोलता है, I'll give you justice. Okay, sir. सुन लो, इनका, हम लोगों का एडीसी के तरफ से आपका फैमिली को और मेरा तरफ से भी अलग से हम लोग अभी 1 लाख रुपया आप लोगों को दे रहा है। बाद में और भी होगा, मैं स्टेट गवर्नमेंट से भी बात करके आप लोगों को कॉम्पनसेशन दिलाऊंगा। लेकिन फ्रॉम एडीसी कहाँ पर, हाँ, 1 लाख रुपया, पैसा से जान तो वापस नहीं आएगा, लेकिन श्राद्ध के लिए आप लोगों का जो भी होगा हम लोग देखेंगे। विक्टिम्स का सर, वो बहन का लाइफ भी बर्बाद हो गया, क्योंकि कुछ नहीं वो, हाँ। परसों जाने वाला बीएड एग्जाम के लिए कलकत्ता में। आप तो वो भी बर्बाद हो गया। उसके बारे में भी चिंता मत करो, हम लोग देखेंगे। Bubagra, during this situation, what advice? I'm ask. मेरा अपील है सबको कि प्लीज, यहाँ में वायलेंस नहीं होना चाहिए, दंगा नहीं होना चाहिए। मैंने पुलिस का डीजीपी से बात किया है और उन्होंने मुझे अश्योरेंस दिया है कि जिन्होंने भी अपना परमेश्वर रियांग को मारा है, उनके अगेंस्ट सबसे स्ट्रिक्टेस्ट एक्शन लिया जाएगा, उनको छोड़ा नहीं जाएगा। ये मैं आपको बोलना चाहता हूँ। सेकंड चीज़ है कि हम लोग तिपरासा लोग, आज हमारा परमेश्वर रियांग मरा, एक बार विश्वजीत देवबर्मा मरा, कभी मंत्री लाल काइपेंग मरता है। तिपरासा का आज ये परिस्थिति है, लेकिन ये पूरा जिंदगी नहीं रहेगा। आप लोग एक रहो, शांति से रहो, लेकिन बुबागरा आपके साथ है और मैं आपको गारंटी देता हूं, मैं प्रॉमिस करता हूं कि जो भी मुझे करना होगा, इन लोगों को, इसको, परमेश्वर को जिसने मारा है, उनको जेल में डाल के हम एक मैसेज भेजना चाहता। परमेश्वर तो वापस नहीं आएगा, लेकिन नेक्स्ट टाइम ऐसा हमारा तिपरासा का साथ नहीं होना चाहिए। Okay? And be united, but शांति रखो। हम लोग तिपरासा लोग शांति रख के भी जस्टिस ला सकता है, लेकिन भूलो मत कि जब तक हम लोग अलग-अलग रहेगा, यही होगा। अगर अलग-अलग हुआ, यही होगा। अगर एक रहेगा, तो हम लोगों का एक मनोबल बनता है। मैंने सीएम से बात किया है, परमेश्वर तो वापस नहीं आएगा, लेकिन अभी श्राद्ध के लिए एडीसी के तरफ से हम लोग 1 लाख रुपया दे रहा है आपको, मैं भी और दूंगा। लेकिन अगर बेस्ट लॉयर का भी दरकार होगा, जिन्होंने मारा, मैं बेस्ट लॉयर लाकर इन लोगों को सजा दूंगा। डीजीपी से मेरा बात हुआ है, वायलेंस से कुछ नहीं होगा, मारपीट से कुछ नहीं होगा। दिमाग से, कानून से हम लोग इन लोगों को सजा दे सकता है कि एक मैसेज जाए कि अगर आप हमारा तिपरासा, हमारा ब्रू को पकड़ेगा, टच करेगा, तो हम लोग भी कानून जानता है, कानून से आपको जेल के अंदर सड़ाएगा। We have to send a message, but not with violence, with peace, with our brains. दिमाग से फाइट करो। आपको सबको मैं अपील करता हूं, मैंने अभी डीएम से भी बात किया है, आप लोग रिएक्ट मत करो। हम लोगों का एजेंडा है, जिसने मारा उनको जेल जाना चाहिए, हमको जस्टिस चाहिए और जस्टिस मिलेगा। किसी का घर जलाने से आपको जस्टिस नहीं मिलेगा, लेकिन जिन लोगों ने मारा उनको जेल डालने से हमको जस्टिस मिलेगा। तो फोकस रखो, लक्ष्य का सामने देखते रहो। मैं अपील करता हूं, and I also ask, हमारा यहाँ में जो YTF है, तिपरा मोथा है, बुरुई बदल है, हमारा आप तो है ही यहाँ में, EMs है, आपका MLA भी है, आपका काम है अगला 13 दिन फैमिली का साथ रहो, उनका हेल्प करो। ये टाइम पॉलिटिक्स का नहीं है, ये टाइम दिखाने का है कि दोफा मोस्ट इम्पोर्टेंट है। हमारा दोफा, हमारा जाति मोस्ट इम्पोर्टेंट है। आप लोग अपना दोफा के साथ रहो, हेल्प करो, और कोई भी हेल्प चाहिए ADC से, मेरे तरफ से, नकुल जय, you are there also। अपना दोफा को स्ट्रांग करो, अपना ब्रू जाति को स्ट्रांग करो, तिपरासा जाति को स्ट्रांग करो। मैं यहाँ में आया हूँ, कल मुझे खबर मिला, मैं आज आया। मैं भी मैसेज देना चाहता हूँ कि कोई भी तिपरासा को कुछ भी हो, बुबागरा सबसे पहले आएगा। I love you and I am sorry, आपका बेटा को हम बचा नहीं सका, लेकिन मैं आपको गारंटी देता हूं कि आपको जस्टिस, आपका फैमिली को जस्टिस मैं दूंगा। I promise you that। और आप लोग भी स्ट्रांग रहो और शांति रखो, प्लीज, मेरा विनती है। I love you, God bless you, and I am sorry once again. Thank you. Belaino hambai. चलिए, हम लोग चलते हैं। Chini nokhungo aswk khe kwrwi masa wana phu paiyama jibono chwng salamaya poto wngha bo chini jati bai keha dukho tei phang sa. Sudu Poromeswar nokhungni bo subsidiary, Khorgore Reang ni bwsala kmamya. Chini dophani keha kmam se, amo panda chwng jati manang kha dukho nangthai no. Amo panda wngkha dukho nangthai bo tini new case ya, Tripura rajyo bodima bar bar case chwng joto pho sisa phaimo se. Ang bai jati kok baha nango, chwng kha salainai nango, kau laha thangha khe chwng tongnai nango. Amo panda tini ang samchungmo khe bo Maharaj sao. Chini ADC ni bisingo pho bo ang phai Poromeswar ni atma santi ni bo panda o nokhungno chwng nangkhukmani pha bo dukho somoyo. Chwng borok le thwinai abono pai rimaya, abo di maya. Nokhungo bwrwi ni bo panda o thwinai bo panda o chwng ADC ni bisingo lakh keha chwng rinai. Hinkhe bo ni bisingo Maharaj tei chubanai. Hinkhe tere keha kok khe bo tini thwi thangha ba, bungno bwrwi khe chwng justice rimai nai, bwrwi khe bungno chwng bichar mai nai. Dopha mano bichar mai nai se sudu Poromeswar ya bo panda o. Tini bini saka o case wngnai, bo je bunai rok saka o nangkha hinkhe best lawyer Maharaj bo Poromeswar ni saka o fight khe panda bung abo khenai hiye Maharaj bo kok riha no phata tongnai le khnaya phung maio. Amo mi chini appeal, chini kabo mung khe bo, Maharaj ni kabo mung khe bo, bulai tuklai wngye danga sisi wnglai yano, aboni ma tanglai di, abo chwng ma pho maya. Abo panda o tao police prosason step la tongo, aini mote chwng ma thangnai. Abo panda bo se chwng samchubo, chwng kok baha tonglaina, keha are pho wng tongha pho, nyamo bai hu khe tanglai di. Abo khe chwng nije pho khoti wngmaio, abo panda o chwng bono chwng santi khe ma tonglainai, sotorkota ma tonglainai. Jang bai jang bai chwrai khnai aro nungye hui chwng wnglai yano, abo pho chwng tiknanai nangnai. Bo se ang samchuo, tere se chwng kok bangma tongo, yago bo chwng salaina. Ami bo sukno chwng tini sa ma panda. Bubagra thangwi sogwi kha Gandatwisa amchaio. Sogwimani loge logeno kok rikha, kwthwini nukhungo ang tongo, ja nangmani rinai. Tabuk ADC ni ongwi ang 1 lakh rang risoknai norokno hwnwi kok kwcharwi kabukha. Tai lukurokno koikha, justice manthano ang norokno chubanai, violence ta khailaidi hinwi. Nangkha hwnkhe ang lawyer nai rinai. Abo bo haino kok ri kabukha. Thanda wnglai sidi, ta tumra lai sidi, birman rok ta nanglai sidi. Norokni logi ang tongo hwnwi kok ri kabukha. Pharikhe chwng boni mangpili rok naina laiyano. I'll be something after, and I promise you that those people, most people, I must No, not only for you, for the entire, not only your family, for the entire Tiprasa community. I promise you that these people will go to jail, they'll be given the most strict punishment, and this is my guarantee to you. I will, if I need a top lawyer, I'll get the best lawyer. But we will make sure that they remain in jail. If they have to get hanging also, we'll whatever, but we'll ask for the strongest punishment. This is, we have to send a message that they cannot kill our people like this and get away like this. I promise you. This is my commitment, not as anything, as Bubagra. Okay, sir, I will optimistic. ठीक है? Let me. Funeral के लिए जगह नहीं है, इसलिए आना पड़ा। नहीं, नहीं, आप सबसे बात करिए। Bro no ma sona aro bu jaga maya khe. Kasto khe ma jaga kwrwi khe oro to ang parakcham. Nok jaga khe. हम आपको कसम खा के बोलता है, हम पुलिस से बात किया है, जिस लोगों ने इसको मारा है, हम, I swear, मैं इनको सबसे स्ट्रॉन्गेस्ट पनिशमेंट जो पुलिस में होता है, और कोर्ट में अगर जाना है तो मैं खुद लॉयर दूंगा, लेकिन हम लोगों का तिपरासा का, ये सिर्फ आपके लिए नहीं है, ये तिपरासा हमारा ब्रू कम्युनिटी के लिए, हमारा तिपरासा के लिए। I promise you, मैं अपना तरफ से पूरा प्रॉमिस करता हूँ कि इन लोगों को जेल में सड़ा के रखूंगा, लेकिन पुलिस से मैंने पूरा बात किया है, आप लोग शांति रखो। जो भी कानून में सबसे स्ट्रॉन्गेस्ट सजा होगा, हम उन लोग को देंगे। There is found very delay. You don't, no, no, I have spoken to the DGP. Who are you, where? नहीं, नहीं, I have spoken to DGP. He's assured me, and I am there. मैं हूँ। जस्टिस नहीं, आपको जस्टिस मिलेगा, ठीक है? और बुबागरा आपके साथ है, आप चिंता मत करो। आप जस्टिस, आप हमारा, ये सिर्फ आपका परिवार का नहीं, पूरा ब्रू, पूरा तिपरासा कम्युनिटी के लिए मैं बोल रहा हूँ। ये लोग मार के, हम लोगों को मार के ऐसा नहीं कर सकते। हम आपको प्रॉमिस करके बोलता है, हम, I'll give you justice. Okay, sir. सुन लो, इनका, हम लोगों का एडीसी के तरफ से आपका फैमिली को और मेरा तरफ से भी अलग से हम लोग अभी 1 लाख रुपया आप लोगों को दे रहा है। बाद में और भी होगा, मैं स्टेट गवर्नमेंट से भी बात करके आप लोगों को कॉम्पनसेशन दिलाऊंगा। लेकिन फ्रॉम एडीसी कहाँ पर, हाँ, 1 लाख रुपया पैसा से जान तो वापस नहीं आएगा, लेकिन श्राद्ध के लिए आप लोगों का जो भी होगा हम लोग देखेंगे। विक्टिम्स का सर, वो बहना का लाइफ भी बर्बाद हो गया, क्योंकि कुछ नहीं वो, हाँ। परसों जाने वाला बीएड एग्जाम के लिए कलकत्ता में। आप तो वो भी बर्बाद हो गया। उसके बारे में भी चिंता मत करो, हम लोग देखेंगे। Bubagra, currently situation, what advice? I am ask, मेरा अपील है सबको कि प्लीज, यहाँ में वायलेंस नहीं होना चाहिए, दंगा नहीं होना चाहिए। मैंने पुलिस का डीजीपी से बात किया है और उन्होंने मुझे अश्योरेंस दिया है कि जिन्होंने भी परमेश्वर, अपना परमेश्वर रियांग को मारा है, उनके अगेंस्ट सबसे स्ट्रिक्टेस्ट एक्शन लिया जाएगा, उनको छोड़ा नहीं जाएगा। ये मैं आपको बोलना चाहता हूँ। सेकंड चीज़ है कि हम लोग तिपरासा लोग, आज हमारा परमेश्वर रियांग मरा है, एक बार विश्वजीत देवबर्मा मरा, कभी मंत्री लाल काइपेंग मरता है। तिपरासा का आज ये परिस्थिति है, लेकिन ये पूरा जिंदगी नहीं रहेगा। आप लोग एक रहो, शांति से रहो, लेकिन बुबागरा आपके साथ है। और मैं आपको गारंटी देता हूं, मैं प्रॉमिस करता हूं कि जो भी मुझे करना होगा, इन लोगों को, इसको, परमेश्वर को जिसने मारा है, उनको जेल में डाल के हम एक मैसेज भेजना चाहता। परमेश्वर तो वापस नहीं आएगा, लेकिन नेक्स्ट टाइम ऐसा हमारा तिपरासा का साथ नहीं होना चाहिए। Okay? And be united, but शांति रखो। हम लोग तिपरासा लोग शांति रख के भी जस्टिस ला सकता है, लेकिन भूलो मत कि जब तक हम लोग अलग-अलग रहेगा, यही होगा। अगर अलग-अलग हुआ, यही होगा। अगर एक रहेगा, तो हम लोगों का एक मनोबल बनता है। मैंने सीएम से बात किया है, परमेश्वर तो वापस नहीं आएगा, लेकिन अभी श्राद्ध के लिए एडीसी के तरफ से हम लोग 1 लाख रुपया दे रहा है आपको, मैं भी और दूंगा। लेकिन अगर बेस्ट लॉयर का भी दरकार होगा, जिन्होंने मारा, मैं बेस्ट लॉयर लाकर इन लोगों को सजा दूंगा। डीजीपी से मेरा बात हुआ है, वायलेंस से कुछ नहीं होगा, मारपीट से कुछ नहीं होगा। दिमाग से, दिमाग से, कानून से हम लोग इन लोगों को सजा दे सकता है कि एक मैसेज जाए कि अगर आप हमारा तिपरासा, हमारा ब्रू को पकड़ेगा, टच करेगा, तो हम लोग भी कानून जानता है, कानून से आपको जेल के अंदर सड़ाएगा। We have to send a message, but not with violence, with peace, with our brains. दिमाग से फाइट करो। आपको सबको मैं अपील करता हूं, मैंने अभी डीएम से भी बात किया है, आप लोग रिएक्ट मत करो। हम लोगों का एजेंडा है, जिसने मारा उनको जेल जाना चाहिए, हमको जस्टिस चाहिए और जस्टिस मिलेगा। किसी का घर जलाने से आपको जस्टिस नहीं मिलेगा, लेकिन जिन लोगों ने मारा उनको जेल डालने से हमको जस्टिस मिलेगा। तो फोकस रखो, लक्ष्य का सामने देखते रहो। मैं अपील करता हूं, and I also ask, हमारा यहाँ में जो वाईटीएफ है, तिपरा मोथा है, बुरुई बदल है, हमारा, आप तो है ही यहाँ में, ईएम्स है, आपका एमएलए भी है, आपका काम है अगला 13 दिन फैमिली का साथ रहो, उनका हेल्प करो। ये टाइम पॉलिटिक्स का नहीं है, ये टाइम दिखाने का है कि दोफा मोस्ट इम्पोर्टेंट है। हमारा दोफा, हमारा जाति मोस्ट इम्पोर्टेंट है। आप लोग अपना दोफा के साथ रहो, हेल्प करो, और कोई भी हेल्प चाहिए एडीसी से, मेरे तरफ से, नकुल जय, you are there also. अपना दोफा को स्ट्रांग करो, अपना ब्रू जाति को स्ट्रांग करो, तिपरासा जाति को स्ट्रांग करो। मैं यहाँ में आया हूँ, कल मुझे खबर मिला, मैं आज आया। मैं भी मैसेज देना चाहता हूँ कि कोई भी तिपरासा को कुछ भी हो, बुबागरा सबसे पहले आएगा। I love you and I am sorry, आपका बेटा को हम बचा नहीं सका, लेकिन मैं आपको गारंटी देता हूं कि आपको जस्टिस, आपका फैमिली को जस्टिस मैं दूंगा। I promise you that. और आप लोग भी स्ट्रांग रहो और शांति रखो, प्लीज, मेरा विनती है। I love you, God bless you, and I am sorry once again. Thank you. Belai no hambai. चलिए हम लोग चलते हैं। Chini nokhungo aswk khe kwrwi masa wana phu paiya ma jibono chwngsa lamaya poto wngha bo chini jati bai keha dukho tei phang sa. Sudu Poromeswar nokhungni bo subsidiary, Khorgore Reang ni bwsala kmamya. Chini dophani keha kmam se, amo panda chwng jati ma nangkha dukho nangthai no. Amo panda wngkha dukho nangdai bo tini new case ya, Tripura rajyo bo ma bar bar case chwng joto pho sisa phaimo se. Ang bai jati kok baha nango, chwng kha salainai nango, kau laha thangha khe chwng tongnai nango. Amo panda tini ang samchungmo khe bo Maharaj sao. Chini ADC ni bisingo pho bo ang phai Poromeswar ni atma santi ni bo panda o nokhungno chwng nangkhukmani phai bo dukho somoyo. Chwng borok le thwinai abono pai rimaya, abo di maya. Nokhungo bwrwi ni bo panda o thwinai bo panda o chwng ADC ni bisingo lakh keha chwng rinai. Hinkhe bo ni bisingo Maharaj tre chubanai. Hinkhe tre keha kok khe bo tini thwi thangha ba. Bungno bwrwi khe chwng justice rimai nai. Bwrwi khe bungno chwng bichar mai nai. Dopha mano bichar mai nai se sudu Poromeswar ya panda o. Tini bini saka o case wngnai. Bo je bunai rok saka o nangkha hinkhe best lawyer Maharaj bo Poromeswar ni saka o fight khe panda bung abo khenai hiye Maharaj bo kok riha no phata tongnai le khnaya phung maio. Abo mi chini appeal, chini kabo mung khe bo, Maharaj ni kabo mung khe bo, bulai tuklai wngye danga sisi wnglai yano, aboni ma tanglai di, abo chwng ma pho maya. Abo panda o tao police proshashan step la tongo, aini mote chwng ma thangnai. Abo panda bo se chwng samchubo, chwng kok baha tonglaina, keha are pho wng tongha pho, hwnwi bai phu khe tanglai di. Abo khe chwng nije pho khoti wngmaio, abo panda o chwng bono chwng santi khe ma tonglainai, sotorkota ma tonglainai. Jang bai jang bai chwrai khna aro wngye huchi wnglai no, abo chwng tiknanai nangnai. Boso ang samchuo, tre se chwng kok bangma tongo, yago bo chwng salaina. Ami boso no chwng tini sa ma panda. Bubagra thangwi sogwi kha Gandatwisa amchaio. Sogwimani loge logeno kok rikha, kwthwini nukhungo ang tongo, ja nangmani rinai, tabuk ADC ni ongwi ang 1 lakh rang risoknai norokno hwnwi kok kwcharwi kabukha. Tai lukurokno